आज के बाद तहार हमार अब दुगोला जान तरह कई के हुई दोनों आदमी पानी में कूद के पौड़ल जाई चाहे नाव पर चढ़ा के अल्लाह की धारा देन से एगो काम करी हो हां महाराज जौन नैया हम चलाएब न हां ओई पर तू बैठी हो तब तो पार लग जाई ओई लगले दोनों आदमी के पार लग जाई तू बैठियो नैया पर सादर प्रणाम हां सब भोजपुरी समाज के हमने के भारत देश के कोना कोना में बसे वाला भोजपुरी समाज हमरा अथवा हमरा पूरा मंडली के तरफ से सादर प्रणाम नमस्कार बा। आज रौरा सब के बीच ई दुगोला गइल बा किशुन छैला जी के आ मनोज शर्मा जी के तो एह दुगोला के रौरा सब देखब सुनब अगर अच्छा लगी तो अपना हित मित के पास शेयर करब काहे कि भरसक हमनी दोनों भाई प्रयास करिले सन कि शुद्ध भाषा में रौरा सब के सेवा करी सन आ शुद्धो भाषा में दुगोला होला शुद्ध भाषा में जानते कौन दुगोला होला जौन हम चौपाई बोलनी चौपाई के जवाब दी हल जौन हम कहानी में गीत गौनी कहानी के गीत के जवाब दी हल अच्छेंगन हम भाषण देतनी कथा के ओंगन कथा के जवाब दी हल। अब क्या होगा तेरा मनोज शर्मा जी आज हम कथा गावतनी राम जी के जन्म के कारण 5-7 गोले हम जानते हैं सुमंत जी हां जी तनी पूछबो कि ई कहानी गाई गा दिया ब्याह जी पूछ लो माने जबरदस्ती नहीं खे हां कहत नहीं गाई देखल जाई लेकिन देखो तार मन उदास बा मन उदास मत करो ना अगर जे मन उदास करब तो वाह रेल रेलम की भोक भोक धुआ फेंक देबो वो कान में है चलल बड़ा दुगोला गावे कहानी याद नहीं खे आया के बैठ गइल बड़ा भला आदमी खानी जहां से कथा छोड़े ओइ से गई हो ना गइबो तो आज के बाद हम तारा से कहतनी आज के बाद तहार हमार अब दुगोला जान तरह कई के हुई दोनों आदमी पानी में कूद के पौड़ल जाई चाहे नाव पर चढ़ा के लोगी धरा दिए चाहे नाव पर चढ़ा के लोगी धरा देन से गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरितमानस में चौपाई वहां के लिखले बने देखो आज रामायण के प्रसंग राम जन्म से लेके आई जितना दिन में साल भर पर 6 महीना पर जितना दिन पर सफर जाओ लौकुश कांड तक लगाओ के बुझ ली हो गोस्वामी जी लिखले बानी कि धेनु रूप धरी हृदय विचारी गई तहां जहां सुर मुनि झारी एक समय के बाद हम मनोज शर्मा जी ये धरती पर पूरा अत्याचार हो गई जब अत्याचार हो गई तो पाप इतना ना बढ़ गई कि धरती के पाप ना सहाव अब धरती का कहली कि गाय के भेष बना लहली आ गाय के भेष बना के अब ब्रह्मा जी के शरण में जातरी कि धरती धैली गैया के भेषवा ब्रह्मा के शरणवा जाली अरे बोला तो नइखी ए मनोज शर्मा जी अरे बोलो तारी मधुरे बचनवा तो ब्रह्मा के शरणवा चली हो बोलो तारी मधुरे बचनवा तो ब्रह्मा के शरणवा चलिए
जादू गानवा शिवान मकानवा बट हो अवतार छैला जादू गानवा शिवान मकानवा बट हो धरती गाय के भेष बना के ब्रह्मा जी के शरण में गईली। ब्रह्मा जी पूछली कि तब सब देवता लोग के लेके गई रहली। ब्रह्मा जी पूछनी कि तब का करे जीवाइल बड़ू तो कहतारी कि अब ना सहाता अरे दुनिया के भार जी यही से ब्रह्मा जी हो गई लाचार जी यही से ब्रह्मा जी हो गई लाचार जी धरती माता कहतनी कि हे ब्रह्मा जी उलट पलट जाई कहीं जोरा डोल के कहतानी ए नाथ सुनी कान खोल के अब ना सहाता अब ना सहाता दुनिया के भार जी यही से ब्रह्मा जी हो गई लाचार जी यही से ब्रह्मा जी हो गई लाचार जी ब्रह्मा जी जब इतना बतिया सुननी तो धरती से कहनी कि हे धरती एक और उपाय हमरा लगे नहीं खे हमने के सब आदमी मिल के आ विष्णु भगवान के चरण शरण में चले के अब आपस में बतियाव लगल कि विष्णु भगवान के कहाँ खोजल जाए। वही में कुछ लोग कहल कि सच्चा मन से सच्चा दिल से जहे भगवान के बुलावल जाला तहे भगवान आ जाइले। अब सारा देवता लोग एकत्रित इकट्ठा होके बीच में गायो बाड़ी धरती माता आ सब लोग विष्णु भगवान के ध्यान धली। जब विष्णु भगवान के ध्यान धर लो गीत के भाव बा अरे कि देवता ध्यान लगवले चक्र सुदर्शन धारी के आ जग के पालन हारी के देवता ध्यान लगवले चक्र सुदर्शन धारी के जग के पालन हारी के सारा देवता लोग आपस में इहे मीटिंग कइल कि हमनी के एने ओने गइला के कौन काम बा। यही जी सब आदमी इकट्ठा होके आ विष्णु भगवान के ध्यान लगावे के आ विष्णु भगवान खुश हो जाए तो वहां से हमनी के कोनो उपाय पूछल जाई कि इतना धरती पर अत्याचार भइल बा रावण के तो केंगा टरी आपस में विचार करता लोग हो देवता ध्यान लगवले चक्र सुदर्शन धारी के जग के पालन हारी के हो देवता ध्यान लगवले चक्र सुदर्शन धारी के जग के पालन हारी
देवता लोग आपस में बतियावता जब जब होला अत्याचार उहे लेनी अवतार। ए पृथ्वी तू घबरा मत। ए दुनिया में जब जब अत्याचार होला तब तब भगवान अवतार ले। जब जब होला अत्याचार तो लेनी अवतार। ए बाबू उहे बुझी दुनिया के लाचारी के वही पालनहारी के ना। उहे बुझी दुनिया के लाचारी के वही पालनहारी के ना। सारा देवता लोग कहता कि हे प्रभु है धरती पाप से व्याकुल बाड़ी। रावण के इतना अत्याचार बढ़ गइल बा कि गाय के भेष बना के आइल बड़ी। कोनो ऐसा उपाय रौरा करी कोनो करी ना उपाय रावण जास मारा। कौनो कोरी ना उपाय रावण जास मारा। हो देवता ध्यान लगवले हो देवता ध्यान लगवले चक्र सुदर्शन धारी के जग के पालन हारी के ना। देवता ध्यान लगवले चक्र सुदर्शन धारी के पालनहारी के ना। सारा देवता लोग जब अर्जी विनती कइल विष्णु भगवान प्रकट हो गई नी। आप प्रकट होके सारा देवता लोग से पूछनी के रउरा सब कहाँ है काहे खातिर आइल बनी। तब सारा देवता लोग हाथ जोड़ के कल के हे महाराज है जिन धरती बाड़ी पाप से व्याकुल बाड़ी आ कोनो ऐसा उपाय रौरा करी कि ए धरती के जोन पाप पढ़ल बा धरती पर पाप कम हो जाओ। आ तब हे विष्णु भगवान कहनी कि एकर चिंता रउआ लोगन मत करी। बहुत जल्दी राजा दशरथ जी के घरे हम आवे आला बनी। बहुत पहले हम मनु आ शत्रुपा के ई प्रदान हम दे चुकल बानी। तब एकेंगनिया मनु शत्रुपा के रूप में दशरथ राजा जन्म ले बनी। अब केंगनिया राम जी के राजा दशरथ जी के घरे जन्म होता। अब जी से तनी आगे कथा हमरा मनोज शर्मा जी से रउरा सब सुनी। प्रणाम नमस्कार शुभ प्यार भोजपुरिया समाज के एक बार फिर से दुगोला में हमने के बानी जा। भाई किशुन छैला जी के संग दुगोला बा आई कहले का बाड़े कि अब जौन कथा छोड़त नहीं उ कथा ना गइबो तो अब पौड़े के दुगोला होई। एक आदर पानी में आ वो पानी में आ कदर नाय के लगी हमरा के धरा दी है। एगो काम करी हो महाराज जौन नैया हम चलाएब ना ओइ पर तू बैठी हो तब तो पारो लग जाई। ओए लगले हां दोनों आदमी के पार लग जाई। तू बैठी हो नैया पर। अरे मर्दवा केकरा से कौन काम करवावे के बा ई तो तेरा करवाही के लूर न खेओ ना केकरा से कौन काम करावे के बा ये तू न खोजना ना। अब हमरा लौकत न के हमरा से लगबत तू बोलोरो हां कवावे ओही बोलोरो पर तू बैठ जइबो तो तार का दशा हो। तो हम जइबे करो संग संग तू जइबो। ध्यान दो अब
मनु शत्रु पर तपस्या कहने वालों भगवान के हाँ भगवान दर्शन देनी ए आ कहनी कि हे मनु हे शत्रुपा हाँ तो हम लोग के तपस्या से हम खुश बानी हाँ तो हम लोग के जान मांगे के बाद मांग लो हाँ तो ये लोग कहलो कि रौरे ईसन हमने के बेटा चाहिए आहा तो भगवान कहनी कि हमरा ईसन दोसर बढ़ले के बाद आहा स्वयं हम ही तहार बेटा बन के आबले कि कब कब इह जन्म में ना हाँ एकरा बाद तहन लोग का जन्म होई तो तहार नाम होई राजा दशरथ ए अहे शत्रुपा तहारा नाम होई कौशल्या हाँ आ तब तारा की हम बेटा बन के आए ए बेटा के रूप में हमरा के पा के अपन हृदय जुड़वा ली आहा उहे त्रेता युग में हाँ मनु महाराज राजा दशरथ के रूप में जन्म ले ले हाँ और शत्रुपा कौशल्या के रूप में हाँ आई है राजा दशरथ जी के इंतजार करत करत चौथा पन आ गइल बा आहा बाकी अब ले एको संतान नहीं खे आहा वैभव से परिपूर्ण साथ में तीन तीन गो महारानी कौशल्या कैकेयी और सुमित्रा बाकी संतानहीन बालन चिंता सता रहल बा चिंता सता रहल बा कि हमरा बाद हमरा राज्य के उत्तराधिकारी की गोस्वामी जी लिखत कैसे एक बार भूपति मन माही भयउ गलानि मोर सुत नाही गुरु गृह गए तुरंत महिपाला शरण लागी करी विनय विशाला निज सुख दुख सब गुरु ही सुनायो बहु प्रकार बहु विधि समझायो राजा दशरथ जी वशिष्ठ बाबा के यहाँ जाके प्रणाम करनी हाँ तब वशिष्ठ बाबा आसन देके कुशल पूछनी हाँ कि राजा ए राज में सब कुशल बात हाँ तो राजा दशरथ जी पहले अपन दुख और सुख दोनों सुनावत हाँ कहनी कि हे महाराज हे गुरुदेव राज में तो सब नीमन बा बोले बा वैभव से परिपूर्ण बा अंधन सोना चांदी रुपया पैसा घोड़ा गाड़ी महल गाड़ी का नहीं खे ए यहाँ तक ले कि तीन तीन गो महारानी बाड़ी हाँ बाकी तब एगो दुख हमरा के सतावत बा। आहा वशिष्ठ बाबा कहने की वो दुख कौन हो कौन तो कहले राजा दशरथ जी कि हे गुरुदेव पुत्र बिन सुन बा भवनवा हो राम हे बाबा सुना किशन भाई गायकी का चीज के कहल जाला का ई तहरा मनोज शर्मा से सीखे के पड़ी हाँ महाराज क्लास अरे करो पुत्र बिन सुनबा भवनवा हो राम बट व्याकुल मनवा
न सुनबा भवनवा हो राम बट व्याकुल मनवा कहने राजा दशरथ जी कि हे गुरुदेव भरल बाटे धन से भरल बाटे महल अटारी धन से भरल बाटे धन से भरल बाटे धन से भरल बाटे हर महल अटारी घरवा में बाड़ी हमारा तीन तीन गो नारी घरवा में बाड़ी हमारा तीन तीन गो नारी हे गुरुदेव घर में तीन तीन गो पत्नी बाड़ी अन धन सोना चांदी के कोनो कमी नहीं है तब ही दुख सतावता अरे शर्मा जी गवले दस तनवा होला बट व्याकुल मनवा शर्मा जी गवले दस तनवा होला बट व्याकुल मनवा वशिष्ठ बाबा से कहले कि राजा दशरथ जी कहले कि हे गुरुदेव हम ये जानल चाहता नहीं कि का हमरा बाद ये अयोध्या के राज के उत्तराधिकारी केहू ना हो का हमरा बाद अयोध्या के राज निष्कंटक हो जाई वशिष्ठ बाबा कहने कि हे राजन धारा हूँ धीर होई है सुत चारी त्रिभुवन विदिता भरत भय भारी तारा 4 गो बेटा हुई है लेकिन को बचाना राजा जी हो हरे बचाना राजा जी एगो अरे मानिए ले तो हमारी तू कहता किशन भाई की कहेंगे गीत खेल सब प्रसन्न अरे मर्दवा लय तो हम ऊ रेल दे उतना लय रेल दे कि तार माथा हैंग करे लगे हां कदिरवा चौपाई नहीं बोलत वायरस भर जाए तारा माथा हां एगो हर मानिएले तो हमारी बचन महाराजा जी
ललनवा राजा जी तहरा मानी ले तो हमारी शनवा राजा जी अब कहने बाबा वशिष्ठ जी की हे राजा तुम श्रृंगी ऋषि के बुलवाओ पुत्रष्टि यज्ञ करवाओ तब तहरा लड़का हुई है। वशिष्ठ बाबा से राजा दशरथ जी पूछनी कि हमरा के यहाँ जितना लोग लड़का भइल बा सब पुत्रष्टि यज्ञ से भइल बा आ ई पुत्रष्टि यज्ञ श्रृंगी ऋषि हमरा के यहाँ काहे करई है ओकर कारण कह के समझौले बानी वशिष्ठ बाबा आ तब गोस्वामी जी लिखत नहीं का श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा पुत्र काम शुभ जग करावा पुत्रष्टि यज्ञ करावे खातिर श्रृंगी ऋषि के बुलावे खातिर राजा दशरथ जी सेना सजावत रे हाथी घोड़ा तैयार करावत रे वशिष्ठ बाबा कहने की ये राजा केहू से कुछ मांगे के होखे तो वही राजा बन के जाइबो तो ना मिली ना भिखारी बन के जाए के पड़ी यदि वशिष्ठ बाबा श्रृंगी ऋषि से कुछ लेबे के बा तो हे राजा ओइजा हाथी पर घोड़ा पर विमान पर सवार होके ना नंगे पांव अकेले जा बाबा से याचना करो आराधना प्रार्थना करो बाबा के बुला लिया वो तब बाबा हुई है तब तार काम सिद्ध हुई। राजा दशरथ जी जाके वशिष्ठ बाबा के लगे नंगे पांव अकेले आ वशिष्ठ बाबा के कहला से श्रृंगी ऋषि की यहाँ जाके श्रृंगी ऋषि के चरणिया पर गिर गई आ कहले कि बाबा हमारी अरजी हो हमारी अरजी हमारी अरजी हो हमारी अरजी अतनी हमरा घर बचली मारे अरजी राजा दशरथ जी कहते के बाबा हमारी अरजी हो हमारी अरजी हमारी अरजी हो हमारी अरजी तनी हमारा घर चली ना हमारे अरजी तनी हमारा घर चली ना हमारे अरजी वशिष्ठ बाबा बार बार बाबा से अर्जी करता रहे वशिष्ठ राजा राजा दशरथ जी बार बार श्रृंगी ऋषि से निहोरा करता रहे बार बार राजा जी शरणिया के छुएले बार बार राजा जी राजा जी शरणिया के धरे ले हे बाबा हमारा घरवा चली इहे अर्जी करे ले अर्जी करी ना सभी कारी बाबा अर्जी करी ना सभी कारी बाबा हमारा घरवा चली ना हमारे अर्जी
सुनली ना हमारे अर्जी श्रृंगी बाबा आइल बाड़न आ वशिष्ठ बाबा राजा दशरथ जी मिलके निहोरा कइले बा लोग आ निहोरा से जग के प्रारंभ भइल। गोस्वामी जी लिखता नहीं भगति सहित मुनि आहुत दिने प्रगति अग्नि चरु कहलीने सात दिन तक कहीं हो प्रमाण बा 9 दिन तक जग चलते रह गई। जब जग संपन्न भइल तो अग्नि देवता प्रकट हो गई। प्रकट अग्नि चरु कर लीन है आ उहे हबी खीर अग्नि देवता श्रृंगी ऋषि के देता रन आ श्रृंगी ऋषि वशिष्ठ बाबा के देता रन आ वशिष्ठ बाबा राजा दशरथ जी के देता नहीं आ कहतन के राजा यह भी बांट देहु नृप जाई जथा जोग जेहि भाग बनाई उहे खीर दियाइल बा। आ राजा दशरथ जी से कहल गइल बा कि जथा जोग भाग लगा के बांट दी हो। उहे राजा दशरथ जी खीर ले जाके दिले बनी आ तीनों रानी लोग प्रसाद समझ के पौले बा। अब प्रसाद समझ के पौला के बाद तीनों रानी लोग गर्भवती भइल बा। समय आई ले भैया चैत के महीना नौमी तिथि गोस्वामी जी लिखते हैं बाबा नौमी तिथि मधुमास पुनीता नौमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता चैत के महीना में शुक्ल पक्ष नौमी तिथि 12 बजे दिन में लिखता नहीं गोस्वामी जी मध्य दिवस मध्य कहला बीच के भाग के मध्य दिवस अति शीत न घामा पावन काल लोक विश्रामा चैत के महीना नौमी तिथि 12 बजे दिन में भगवान राम के विषय में लिखल गई कि भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप निहारी भूषण बनमाला नैन विशाला निज आयुध भुज चारी 4 गो हाथ बा भगवान बड़ा बड़ा आंख बा सिर पर मुकुट शोभे मानबा माता कौशल्या देख के गोल लगता भगवान सोचने की जान जाई है कि भगवान हो तो हमरा के प्यार ना दी है ना बेटा खाने ना मनी है तो पहिल का बात बताओनी अब पहिल का बात बताओनी तब कौशल्या मैया कहली कि तब लइका बन के गोदी में जाओ उहे भगवान राम लइका बन के आ गोदी में रोवतानी रोदन ठाना लिखल बा आ तब हाला भइल बा अयोध्या नगरी में कि महलिया में हो रे महलिया में देखो बबुआ जनमले तो देखो बबुआ जनमले महलिया में देखो बबुआ अरे महलिया में देखो बबुआ जनमले बबुआ जनमले महलिया में
तब बात सुनी मोहल्ला में बाजल बधाई, बात सुनी मोहल्ला में बाजल बधाई। तो खुश भइला दशरथ और तीनू माई, खुश भइला दशरथ और तीनू माई। तो आज शर्मा जी के तो आज गाना होला शर्मा के, अरे मोहल्लिया में देखो बाजला बधाई, अरे बाजला बधाई तो मोहल्लिया में देखो बाजला, देखो बाजला बधाई। प्रेम से बोले श्री रामचंद्र भगवान की। यह कारण हो